ఓం నమో సూర్యదేవాయ సూర్య భగవానుని యొక్క ఈ కవచాన్ని పఠించడం వల్ల అనేక రకాల ప్రయోజనాలు ఉన్నాయి ఈ కవచాన్ని పఠించడం వల్ల మనకు ఆరోగ్యాన్ని శక్తిని అందిస్తుంది మరియు వ్యాధులను తొలగించడంలో సహాయపడుతుంది ఈ కవచం వల్ల మనకు మెదడుకు శక్తిని పెంచుతుంది మానసిక శక్తిని మనసుకు ప్రశాంతతను అందిస్తుంది కూడా శత్రువుల నుండి రక్షణ కూడా కల్పిస్తుంది మనకు ధైర్యాన్ని మరియు ధర్మాన్ని అందిస్తుంది మనస్సును శుద్ధి కూడా చేస్తుంది స్త్రీ సూర్య కవచాన్ని పఠించటం వల్ల కష్టాలనేవి దరిచేరవు మనలో ధైర్యం మరియు శక్తిని అందించి మనం వేసే ప్రతి అడుగు కూడా విజయవంతం అయ్యేలా చేస్తుంది अस्य श्री आदित्यकवचस्तोत्रमहामन्त्रस्य अगस्त्यो भगवान् ऋषिः अनुष्टुप्छन्दः आदित्यो देवता नीं शक्तिः सोम् कीलकम् मम आदित्यप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः ध्यानम् जपाकुसुमसङ्काशं द्विभुजं पद्महस्तकम् सिन्धूराम्बरमाल्यं च रक्तगन्धानुलेपनम् माणिक्यरत्नकचिता सर्वाभरणभूषितम् सप्ताश्वरधवाहं तु मेरुं चैव प्रदक्षिणम् देवासुरवरैर्वन्द्यम् गृणिभिः परिसेवितम् ध्यायेत्पटेत् सुवर्णाभम् सूर्यस्य कवचम् मुधा अथ कवचम् द्रुणिः पातु शिरोदेशे सूर्यः पातु श्रुति पातु दिवाकरः गृणं पातु सदा भानुः मुखं पातु सदा रविः जिह्वं पातु जगन्नेत्रः कण्ठं पातु विभावसुः स्कन्दौ गृहपतिः पातु भुजौ पातु प्रभाकरः करावब्जकरः पातु हृदयं पातु नभो भोमणिः द्वादशात्मा कटिम् पातु सविता पातु शक्तिनी पूरु पातु सुरश्रेष्ठो जानुनी पातु भास्करः मे पातु मार्ता गुल्फौ पातु द्विषाम्पतिः पादौ दीनमणिः पातु पातु मित्रोऽखिलं वपुः आदित्यकवचं पुण्यम् अभेद्यं वज्रसन्निभम् सर्वरोगभयादिभ्यो मुच्यते नात्र संशयः संवत्सरमुपासित्वा साम्राज्या पदवीं लभेत् अशेषरोगशान्त्यर्धं ध्यायेदादित्यमण्डलम् आदित्यमण्डलस्तुतिः अनेकरत्नसंयुक्तं स्वर्णमाणिक्यभूषणम् कल्पवृक्षसमाकीर्णं कदम्बकुसुमप्रियं सिन्दूरवर्णाय सुमण्डलाय सुवर्णरत्नाभरणाय तुभ्यं पद्मादिनेत्रे च सुपङ्कजाय ब्रह्मेन्द्रनारायणशङ्कराय संरक्तचूर्णं ससुवर्णतोऽयम् సకు కుమాభం సకుశం సపుష్పం ప్రదత్తమాధాయ మాధాయ జహేమ పాత్రి ప్రశస్తనాదం భగవాన్ ప్రసీదా ఇతి శ్రీ ఆదిత్య కవచం సంపూర్ణం నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి ఆఫర్ ప్రొడక్ట్స్ కోసం డిస్క్రిప్షన్లో ఇచ్చిన నా టెలిగ్రామ్ ని క్లిక్ చేయండి